सवाल आहे त पुछड़ तारे बाबति तव्हांखे कहिड़ी ॼाण आहे। जवाबु: पुछड़ तारा सिज जे वेझो ईंदा आहिनि त उन्हनि जा बर्फ़ानी तारा रिझणु शुरू थींदा आहिनि। सभु अक्षऊं हलो सब्ज़ परचम उॾारे हलो। सवाल: हिन नज़म मां तव्हांखे कहिड़ो बंदु वधीक पसंदि आहे। जवाबु: किनारा अची नेठि चुमंदा कदम, तवक्कल जे तुरहे खे तारे हलो। हलण जो वधण जो बिगुल थो वॼे, उथो काफ़िले खे उथारे हलो। अमानत अव्हांखे थी सूंहें सलीम, हलो सब्ज़ परचम उॾारे हलो। सबक सतों: सूफ़ी शाह इनायत शहीद रहमतुल्लाह जो मेलो। सवाल: सूफ़ी बुज़ुर्गनि कहिड़ो पैगाम ॾिनो आहे। जवाबु: सूफ़ी बुज़ुर्गनि प्यार, अमन ऐं मुहबत जो पैगाम ॾिनो आहे। मेलनि में कहिड़े क़िस्म जी तफ़रीह हूंदी आहे। जवाबु: मेलनि में अक़ीदतमंदनि ऐं ज़ियारतुनि लाइ तफ़रीह जो इंतिज़ाम कयो वेंदो आहे। उनमें ज़रई नुमाइशूं, अदबी कॉन्फ्रेंसूं, मुख़्तलिफ़ हुनरनि जा स्टॉल, सर्किस, झूला, रांदीकनि, मिठाइनि ऐं खाधे पीते जा दुकान लॻाया वेंदा आहिनि। सवाल: सूफ़ी शाह इनायत हारियुनि जे हक़नि लाइ कहिड़ो पैगाम ॾिनो। जवाबु: सूफ़ी शाह इनायत हारियुनि जे हक़नि जी हिमायत कई ऐं पैगाम ॾिनाई त जो खेड़े सो खाए। सवाल: सूफ़ी शाह इनायत जी शहादत वक़्तु ठठे जो गवर्नर केरु हो। जवाबु: सूफ़ी शाह इनायत जी शहादत वक़्तु नवाब आज़म ख़ान ठठे जो गवर्नर हो। सवाल: सूफ़ी शाह इनायत जो मेलो कॾहिं ऐं किथे लॻंदो आहे। जवाबु: सूफ़ी शाह इनायत शहीद जो मेलो 17 सफ़र खां 3 ॾींहं झोक शरीफ़ में लॻंदो आहे। सबक़ 8 होली। सवाल: राजा हिरण्याकश कहिड़ी दुआ घुरी हुई। जवाबु: राजा हिरण्याकश पूॼा में दुआ घुरी त मूंखे अहिड़ी ताक़त मिले जो आउं न तीर सां मरी सघां न तलवार सां, न घर जे अंदरि मरां न घर खां ॿाहिरि, न मूंखे को ज़मीन ते मारे सघे न आसमान ते, न कंहिं इंसान खां मरी सघां न जानवर खां, न ॾींहं जो मरां न राति जो। सवाल: राजा हिरण्याकश जे पुट जो नालो छा हो। राजा हिरण्याकश जे पुट जो नालो पहलाज हो। पहलाज भॻत पीउ जे ख़िलाफ़ु छो थियो। जवाबु: पहलाज भॻत पीउ जे ख़िलाफ़ु उन करे थियो जो उन जो पीउ हिरण्याकश माण्हुनि खां पंहिंजी पूॼा कराईंदो हो। सवाल: होलिका केरु हुई ऐं संदसि मौत कीअं थियो। जवाबु: होलिका राजा हिरण्याकश जी भेण हुई ऐं संदसि मौत बाहि जे मच में थियो ऐं सड़ी ख़ाक थी वई। सवाल: होली कहिड़े महीने में मल्हाइबी आहे। जवाबु: होली फॻण महीने जी 12 तारीख़ ते मल्हाइबी आहे। होलीअ जे ॿिए ॾींहं खे छा सॾिबो आहे। जवाबु: होलीअ जे ॿिए ॾींहं खे धूड़ो सॾिबो आहे। सवाल: राजा हिरण्याकश जो मौत कीअं थियो। जवाबु: सांझी थी त नरसिंह राजा हिरण्याकश खे झले पंहिंजे गोॾनि ते रखियो ऐं दरबार जी चाऊंठ ते वेही पंहिंजा नंहं संदसि छातीअ में खुपाए खेसि मारे छॾियईं। सबक़ 9 प्यारा वतन। मुंहिंजा वतन छल शहर ऐं सभु ॻोठड़ा तुंहिंजा वसन,
रहमत संदा तोते ककर कन खूब वसकारा वतन। सम्झाणी हिन बंद में शाइर अल्लाह ताला खां पंहिंजे वतन जे हर शहर ऐं ॻोठ लाइ दुआ घुरे थो त रब साईं असांजे वतन जे हर शहर ऐं ॻोठ खे ख़ुशहाली अता फ़रमाए, असांजे वतन ते रहमत जी बरसात वसाए। सबक ॾहों मोहम्मद उस्मान डेपलाई। सवाल मोहम्मद उस्मान डेपलाई छाजे करे मशहूरु हो? जवाब मोहम्मद उस्मान डेपलाई वॾो सहाफ़ी हो। सवाल मोहम्मद उस्मान डेपलाई खे कहिड़ो एवॉर्ड मिलियो? जवाब 2004 ईस्वीअ में सदर पाकिस्तान तरफ़ां प्राइड ऑफ परफॉर्मेंस जो एवॉर्ड ॾिनो वियो। सवाल मोहम्मद उस्मान डेपलाई जे मशहूरु किताबनि जा नाला ॿुधायो। जवाब मशहूरु किताबनि में नूर तौहीद ऐं सांगड़ शुमार थियनि था। सवाल मोहम्मद उस्मान डेपलाई जी आख़िरी आरामगाह किथे आहे? मोहम्मद उस्मान डेपलाई जी आख़िरी आरामगाह किथे आहे? जवाब मोहम्मद उस्मान डेपलाई जी आख़िरी आरामगाह कैंटोनमेंट कब्रिस्तान हैदराबाद में आहे। सबक 11 मोहन जो दड़ो। सवाल मोहन जो दड़ो किथे आहे? जवाब लाड़काने ज़िले में मोहन जे दड़े रेलवे स्टेशन खां 13 किलोमीटर परे आहे। सवाल मोहन जे दड़े जी खोटाई कहिड़े साल खां शुरू थी? जवाब मोहन जे दड़े जी खोटाई 1922 ईस्वीअ खां शुरू थी। सवाल कहिड़े माहिर मोहन जे दड़े जी खोटाई जो कमु शुरू करायो? जवाब सर जॉन मार्शल अंग्रेज़ मोहन जे दड़े जी खोटाई जो कमु शुरू करायो। सवाल मोहन जे दड़े जी खोटाईअ मां कहिड़ी ॼाण मिली? जवाब मोहन जे दड़े जी खोटाईअ मां इहा ॼाण मिली त उन वक़्त जा माण्हू होशियार ऐं हुनर वारा हुआ। शहर जूं सभु जायूं हवादार ऐं पकियुनि सिरनि जूं ठहियल हुयूं। शहर जा रस्ता कुशादा ऐं सिधा हुआ। घरनि में पका खूह हुआ। सवाल मोहन जे दड़े जी खोटाईअ मां कहिड़ियूं शयूं मिलियूं आहिनि? जवाब मोहन जे दड़े जी खोटाईअ मां सिक्का, सोन ऐं चांदीअ जा ज़ेवर, ट्रामे ऐं ठिकर जा थांव ऐं रांदीका हथिया आया आहिनि। वढ टुक जा औज़ार पिणु लधा विया आहिनि। सबक 12 नज़ारा वतन जा। सवाल हिन नज़म में कहिड़नि कहिड़नि हुनरमंदनि जो ज़िक्र थियल आहे? जवाब हिन नज़म में मज़दूर, हारी, वाढा, राजा, कोरी, मोची ऐं लोहारनि जो ज़िक्र थियल आहे। सवाल हिन नज़म मां तव्हांखे कहिड़ो बंदु वणे थो? जवाब ही मज़दूर हारी कमी कासिबी सभु जीअनि शाल सांगी सघारा वतन जा। सबक 13 उमर मारवी। सवाल उमर बादशाह किथे जो हाकिम हो? जवाब उमर बादशाह सिंध जो हाकिम हो। सवाल मारवीअ जे पीउ ऐं माउ जा नाला छा हुआ? जवाब मारवीअ जे पीउ जो नालो पालणी ऐं माउ जो माडोई हो। सवाल मारवीअ खे उमर सूमरे किथे आणे क़ैद कयो हो? जवाब मारवीअ खे उमर सूमरे पंहिंजे कोट में क़ैद कयो हो। मारवीअ जो संग कंहिं सां थियल हो? जवाब मारवीअ जो संग खेत सां थियल हो। सबक 14 साई। सवाल साईअ जे बीमारीअ जा कारण कहिड़ा आहिनि? जवाब साईअ जी बीमारीअ जो कारण हिकु जीवड़ो आहे
जेको जिगर या चेहरे ते हमिलो कंदो आहे। सवाल, साईअ जी बीमारीअ जूं निशानियूं कहिड़ियूं आहिनि? जवाब, बुख न लॻणु, साॼे पासे पेट में सूर रहणु, दिलि कची थियणु ऐं पेशाब जो रंग पीलो थी वञणु साईअ जी बीमारीअ जूं निशानियूं आहिनि। सवाल, साईअ जे जीवड़नि जा नाला ॿुधायो। जवाब, साईअ जे जीवड़नि जा नाला हेपाटाइटिस A, B ऐं C आहिनि। सबक़ 15वां, अचो त पंहिंजो ॻोठु सुधारियूं। सवाल, ॻोठु सुधारण लाइ शाइर कहिड़ियूं सलाहूं थो ॾे? जवाब, ॻोठु सुधारण लाइ शाइर ही सलाहूं थो ॾे त पंहिंजे ॻोठ खे सुधारण लाइ पंहिंजे घर घाट खे उजारियो, रस्तनि ते शिणकार करियूं ऐं पासनि खां वण पोखियूं। इल्म ऐं हुनर जी अहमियत शाइर कीअं बयानु कई आहे? जवाब, इल्म ऐं हुनर खे शाइर हिकु अनमोल दौलत जी अहमियत ॾेई करे चवे थो त इल्म ऐं हुनर खे कोई चोराए नथो सघे। सबक़ 16, बाबा फरीद गंज शकर रहमतुल्लाह। सवाल, बाबा फरीद जो जनम किथे थियो? जवाब, बाबा फरीद गंज शकर जो जनम मुल्तान वेझो कोठीवाल में थियो। सवाल, बाबा फरीद जो असुलु नालो छा हो? जवाब, बाबा फरीद जो पूरो नालो फरीदुद्दीन मसूद हो। सवाल, बाबा फरीद खे गंज शकर छो थो सॾियो वञे? जवाब, बाबा फरीद जी अमड़ हिन जे मुसले हेठां खंड जी पुड़ी रखी छॾींदी हुई, जेका उहो निमाज़ खां पोइ खणंदो हो ऐं उनखे निमाज़ जो इनाम सम्झंदो हो। हिकु भेरे संदसि अमड़ खां खंड रखणु विसरी वई, पर नंढड़े मसूद खे साॻी जाइ ते खंड जी पुड़ी रखियल मिली ऐं ईअं हू गंज शकर सॾिजणु लॻो। बाबा फरीद पंहिंजी शाइरीअ में कहिड़ो पैगाम ॾिनो आहे? जवाब, बाबा फरीद पंहिंजी शाइरीअ ज़रिए प्यार, ॾाहप, पाकाई ऐं हक़ जो पैगाम ॾिनो आहे। सवाल, बाबा फरीद जी आख़िरी आरामगाह किथे आहे? जवाब, बाबा फरीद जी आख़िरी आरामगाह मज़ार पंजाब सूबे जे शहर पाकपतन में आहे। सबक़ 17, अकुलमंद शहज़ादो। सवाल, बादशाह पंहिंजे पुटनि खां कहिड़ो इम्तिहान वरितो? जवाब, बादशाह पंहिंजे पुटनि खां अकुलु वॾो आहे या पैसो, इन हवाले सां इम्तिहान वरितो। सवाल, वॾे शहज़ादे कहिड़ी शइ खे वधीक अहमियत ॾिनी? जवाब, वॾे शहज़ादे पैसे खे वधीक अहमियत ॾिनी। सवाल, नंढे शहज़ादे अकुल जी अहमियत कीअं साबित कई? जवाब, नंढे शहज़ादे पट ते हिकु सिक्को उछलायो ऐं अमीन शख़्स खे चयो त उहो सिक्को खणी ॾेखार, पर शर्त इहो आहे। नंढे शहज़ादे पट ते हिकु सिक्को उछलायो ऐं नंढे शहज़ादे पट ते हिकु सिक्को उछलायो ऐं अमीर शख़्स खे चयो त उहो सिक्को खणी ॾेखार, पर शर्त इहो आहे त तूं उनखे हथु न लॻाईंदे। अमीर शख़्स चयो, इहो मुमकिन न आहे, पर नंढे शहज़ादे चयो, इहो मुमकिन आहे। एतिरे में नंढो शहज़ादो अॻिते वधियो ऐं हिकु दरबारीअ खे चयाईं, इहो सिक्को त खणी ॾे। दरबारीअ शहज़ादे खे सिक्को खणी ॾिनो। नंढे शहज़ादे चयो त जेकॾहिं माण्हूअ वटि अकुलु न आहे ऐं पट ते किरियल सिक्को बि नथो खणी सघे त बिना अकुल जे कीअं बादशाही हलाईंदो? सवाल, अमीर माण्हू पंहिंजे दौलतमंद हुजण जो सबूत कीअं ॾिनो? जवाब, अमीर माण्हूअ दरबार में हीरनि जवाहरनि ऐं सोननि सिकनि जा ढेर ॾेखारे पंहिंजी दौलतमंद हुजण जो सबूत ॾिनो।
बादशाहीअ जो फ़ैसिलो कंहिंजे हक़ में थियो? जवाबु, बादशाहीअ जो फ़ैसिलो नंढे शहज़ादे जे हक़ में थियो। सवाल, इन कहाणीअ मां असांखे कहिड़ो सबक़ु थो मिले? जवाबु, इन कहाणीअ मां असांखे इहो सबक़ु मिले थो त अक़ुलु पैसे खां वधीक आहे। सबक़ु अरिड़हों, क़दम वधाए अॻिते हल। सवाल आहे, हिन नज़म मां तव्हांखे कहिड़ो शेर वणे थो? जवाबु, डूंगर पाण डरी पवंदा, डूंगर पाण डरी पवंदा, अगरि इरादो आहे अटल, इल्मु त आहे सच जी वाट, वाट उन्हीअ ते हलंदो हल। इल्मु त आहे सच जी वाट, वाट उन्हीअ ते हलंदो हल। सवाल, इहो शेर तव्हांखे छो थो वणे? जवाबु, इहो शेर असांखे उन करे वणे थो त हिन शेर में अटल इरादे जी ॻाल्हि समायल आहे। सबक़ु उणिवीहों, साइंसी ईजादूं। ईमेल। सवाल, ईमेल जो मतिलबु छा आहे? जवाबु, ईमेल जो मतिलबु इलेक्ट्रॉनिक मेल आहे। सवाल, अॻे हाल अहिवाल कहिड़े वसीले मोकिलिबो हो? जवाबु, अॻे हाल अहिवाल ख़त लिखी टपाल वसीले मोकिलिबो हो। सवाल, ईमेल मां कहिड़ा फ़ाइदा आहिनि? जवाबु, ईमेल ज़रिए केतिरनि ई ॿोलियुनि में ख़त, दरख़्वास्तूं, इल्मी ॼाण मोकिले या हासिलु करे सघिजे थी। सवाल, ईमेल लाइ कहिड़ियूं शयूं ज़रूरी आहिनि? जवाबु, ईमेल लाइ कंप्यूटर ज़रूरी आहे ऐं मोबाइल फ़ोन तां बि ईमेल करे सघिजे थी इंटरनेट जे ज़रिए। सबक़ु वीहों, स्काउटिंग ऐं गर्ल गाइड। सवाल, स्काउटिंग तहरीक जो बानी केरु हो? जवाबु, स्काउटिंग तहरीक जो बानी हिकु अंग्रेज़ लॉर्ड बेडन पाउल हो। सवाल, स्काउटिंग जे नमूने ते छोकिरियुनि लाइ कहिड़ी तहरीक आहे? जवाबु, स्काउटिंग जे नमूने ते छोकिरियुनि लाइ गर्ल गाइड तहरीक आहे। सवाल, पाकिस्तान जो पहिरियों चीफ स्काउट केरु हो? जवाबु, पाकिस्तान जो पहिरियों चीफ स्काउट क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना हो। सवाल, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे उर्स ते कहिड़ो स्काउट ग्रुप ख़िदमतूं सरंजाम ॾींदो आहे? जवाबु, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे उर्स ते शाह लतीफ़ स्काउट ग्रुप ख़िदमतूं सरअंजाम ॾींदो आहे। सबक़ु एकवीहों, हरणी ऐं संदसि ॿचो। सवाल, हरणी ऐं संदसि ॿचो किथे चरी रहिया हुआ? जवाबु, हरणी ऐं संदसि ॿचो चरागाह में चरी रहिया हुआ। सवाल, हरणीअ जे ॿचे माउ खां कहिड़ो सुवालु कयो? जवाबु, हरणीअ जे ॿचे माउ खां ही सुवालु कयो त अम्मा ही जबल एॾा छो था थियनि? हरणीअ ॿचे खे कहिड़ो जवाबु ॾिनो? हरणीअ ॿचे खे जवाबु ॾिनो त ही जबल असांजो पहिरो ॾियनि था। सवाल, हरणीअ जो ॿचो धकु लॻण खां पोइ छा सोचणु लॻो? जवाबु, हरणीअ जो ॿचो इहो सोचणु लॻो त मूं कहिड़ो ॾोहु कयो जो मूंखे धकु लॻो। सवाल, ठका ते हरणी परे वञी वरी छो मोटी आई? जवाबु, पंहिंजे ॿचे जे करे हरणी मोटी आई। सबक़ु ॿावीहों, शहरी रज़ाकार। सवाल, शहरी रज़ाकार कंहिंखे चइबो आहे? जवाबु, बिना अजूरे माण्हुनि जी ख़िदमत करण वारे खे शहरी रज़ाकार चइबो आहे। सवाल, शहरी रज़ाकार हुकूमत जी कहिड़ी तरह मदद कंदा आहिनि? जवाबु, शहरी रज़ाकार जंग, तूफ़ान, ॿोॾि तोड़े ज़िलज़िले सबबि ॾुतड़ियल माण्हुनि जी संभाल करे सलामतीअ वारनि हंधनि ॾांहुं वठी वेंदा आहिनि
उन्हनि माण्हुनि जे रहण ऐं खाइण पीअण जो बंदोबस्तु करे हुकूमत जी मदद कंदा आहिनि। सवाल, शहरी रज़ाकार खे कहिड़ी सिख्या ॾिनी वेंदी आहे? जवाब, शहरी रज़ाकारनि खे बाहि विसाइण, तुर्त इलाज करण ऐं ट्रैफ़िक खे संभालण वग़ैरह जी सिख्या ॾिनी वेंदी आहे। जंग जे ज़माने में शहरी रज़ाकार कहिड़ी ख़िदमत कंदा आहिनि? जंग जे ज़माने में शहरी रज़ाकार शहरी इंतिज़ाम रखणु, अमन अमान बहाल करण में मशगूल हूंदा आहिनि। शहरी रज़ाकार सरकारी जैन रस्तनि पुलियुनि जे बचाव करण में हू फ़ौज तोड़े पुलिस जी मदद कंदा आहिनि। सवाल, ॿोॾ जे वक़्तु शहरी रज़ाकार कहिड़ो बंदोबस्तु कंदा आहिनि? जवाब, ॿोॾ जे वक़्तु शहरी रज़ाकार ॿोॾ जे सतायल माण्हुनि लाइ खाधे, कपिड़े ऐं दवा दरमल जो बंदोबस्तु कंदा आहिनि। सबक़ 23, धंधनि जी अहमियत। सवाल, लोहार छा ठाहींदो आहे? जवाब, लोहार लोह मां ॾाठरा, कुहाड़ियूं, टिफिणियूं, तरारूं, कोडरूं, रुंबा, वाहोला, छेणियूं ऐं ॿियूं शयूं ठाहींदो आहे। सवाल, वाढे जा कहिड़ा औज़ार आहिनि? जवाब, वाढे जा आम औज़ार वाहोलो, काराई, रंदो, रंबी, गरमट ऐं सेराई वग़ैरह आहिनि। सवाल, आवी छा आहे? जवाब, आवीअ में कुंभर, मट, दिला, गुगियूं, पाटड़ा, चाॾियूं ऐं मिटीअ जा रांदीका पचाए तयारु कंदो आहे। सोनारे ऐं लोहार जे धंधे में कहिड़ो फ़र्क़ु आहे? जवाब, सोनारो सोन मां हार सिंगार जूं शयूं तयारु कंदो आहे ऐं लोहार जे धंधे जो तालुक़ु लोह सां आहे। सवाल, आॾाणो छाखे चइबो आहे? जवाब, पुराणे ज़माने में कपिड़ो उणण वारनि चरखनि वसीले धाॻा जोड़े आड़ाइण ते कपिड़ो तयारु कंदा हुआ। जंहिं ते कपिड़ो ठही तयारु थिए उनखे आॾाणो चइबो आहे। सबक़ 24, सुर सारंग। सारंग मां छा मुराद आहे? जवाब, सारंग मां मुराद बरसात या वसकारो आहे। सवाल, सहसी सारंग कॾहिं थींदा आहिनि? जवाब, जॾहिं बादल भरिजी ईंदा आहिनि ऐं सावण जो वसकारो थींदो आहे। सबक़ 25, दो सूमरो। सवाल, सिंध ते सूमरनि घणो अरसो हुकूमत कई? जवाब, सूमरनि सिंध ते 3 सदियुनि खां बि वधीक अरसो हुकूमत कई। सवाल, सूमरनि जे घराणे में कहिड़ा मशहूरु हाकिम थी गुज़रिया आहिनि? सूमरनि जे घराणे में भूंगर, हमूबाई, दो सूमरो, ताराबाई, उमर सूमरो ऐं हमीर सूमरो मशहूरु हाकिम थी गुज़रिया आहिनि। दोदे सूमरे बाबति सिंध में कहिड़ी चवणी मशहूरु आहे? जवाब, दोदे सूमरे बाबति सिंध में इहा चवणी मशहूरु आहे, मुड़ुसु त को दोदो आहीं। सूमरनि खां अॻु सिंध में कंहिंजी हुकूमत हुई? जवाब, सूमरनि खां अॻु सिंध में अरबनि जी हुकूमत हुई। सबक़ 26, तिमिर जा ॿेला। सवाल, ॿेलो छाखे चइबो आहे? जवाब, वणनि जा झुगिटा जेके ज़मीन जे वॾे एराज़ीअ ते पखिड़ियल हुजनि तिन खे ॿेलो चइबो आहे। तिमिर छा आहे? समुंड जे पाणीअ ऐं किनारे वारी ज़मीन ते जेकी वण कुदरती नमूने पैदा थींदा आहिनि उन्हनि खे तिमिर चइबो आहे। तिमिर सिंध में कहिड़े हंधि थिए थो? जवाब, तिमिर जा ॿेला सिंध जे ॾाखणे हिसे में थियनि था।
सिंधु दरिया जे छोड़ वटि खारे शाण ऐं सामुंडी किनारे ते ज़मीन ऐं नंढे पाणीअ में थिए थो। तिमिर जे ॿेलनि जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि? तिमिर जो काठ ॿारण लाइ किनारे ते रहंदड़ माण्हुनि ऐं ॿेड़ियुनि ते मछी मारण लाइ ॾाढो काराइतो आहे। समुंड किनारे रहंदड़ माण्हू तिमिर जे काठनि मां पंहिंजा घर पिणु अॾींदा आहिनि। सबक़ 27 लूण जी आतम कहाणी। सवाल: लूण जा घणा क़िस्म आहिनि? जवाब: लूण जा 3 क़िस्म आहिनि। सामूंडी लूणु, कलराठो लूणु, कारो लूणु। लूणु कहिड़े कमु अचे थो? सवाल: लूणु कहिड़े कमु अचे थो? जवाब: लूणु खाधे, दवाउनि ऐं फकियुनि में कमु अचे थो। सवाल: ज़मीन में लूण जे वधण करे कहिड़ो नुक़सानु थिए थो? जवाब: ज़मीन में लूण जे वधण करे उहा ज़मीन कलराठी थी वेंदी आहे ऐं पोख या को फ़सुलु कोन थींदो आहे। सवाल: थरपारकर ऐं सांगड़ ज़िलनि जे कहिड़नि ढंढनि मां लूणु लभे थो? जवाब: थरपारकर ज़िले जे ॾेपले तालुक़े ऐं सांगड़ ज़िले जे खिपरे तालुक़े जे सारण ऐं ढलियार ढंढनि मां लूणु लभे थो। इल्म जे लाट सां हर वाट खे रोशन करणो आहे। इल्म जे लाट सां हर वाट खे रोशन करणो आहे। वतन जी ख़ुशहालीअ लाइ साथ त तोखे ॾियणो आहे। वतन जी ख़ुशहालीअ लाइ साथ त तोखे ॾियणो आहे। कलम ऐं किताब सां दोस्ती रखी छॾ तूं। कलम ऐं किताब सां दोस्ती रखी छॾ तूं। अमन ऐं प्यार जो पैगाम असांखे आम करणो आहे। हीअ असांजे 5 दर्जे जा सुवालनि जा जवाब हुया ऐं आख़िर में हिकिड़ो ही इल्म जे वाधारे लाइ हिकिड़ो मैसेज। उमेद त हीअ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो।